तहरा मुआ जे ली 20 के चुमा ली फ्री में किस के ते ए भौजी अपन अम्मा तनी हमनियों के दो तनी टू के देख लेवे तो पाकल बा का तहरा मुआ कि खाली कलरे को देले वाला पेंट पियरे से तनी टू के देखावो आ 20 के आम दो आ हमनियों के किस दो ए भौजी जवन गूगल पर धांगता सखी रे उहे से जिया पमागता जवन गूगल पर धांगता सखी रे उससे जिए पमांगता तो सही है। तो ए भौजी तार पियावा तार भातारा कौन ची गूगल पर धांगता हो तनी ओहू के बता देले रह तू तो जानती है कि हाँ कौन ची गूगल पर धांगता आ कौन ची तारा से मांगता के पकड़ेला भतार मोरा दंदन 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 करेला भतार मोर दंदन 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 मारेला ई कौन ची करेला हो दंदन भतार तोहार से जिया पका दंदन करेला दंदनवावो चाहे बनवावो तू अपना भतरे सन कराओ तरू तो का हाला करे जरूरत बा भतार हमर दंदन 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 करेला तो अभिनंदन करावो तू ए भौजी अभिनंदन करा लो सुनिए बाबा जी समस्या बा भारी दे दी दवाई परी बथा पछारी सुनिए बाबा समस्या बा भारी आ दे दी कोनो दवाई बथता पछाड़ी तो ये भौजी तहार समस्या तो बहुत गंभीर बा तू बॉबे से जाके जड़ी बनवावत ले लो झंडुबो मल लो जगहिया पर तार समस्या भारी बा समाधान हो जाई तार पछाड़ी होखे चाहे आगाड़ी होखे कहीं के दर्द करी तो सही हो जाई देख के जवानी आँख से कत रहो कबो कबो धान पानी फेंकत रहो तो ये भौजी खाली देख देख के तार जवानी के हमने के अपन आँख से की जा तो ठीक नहीं खेल तन तन दिहल कर मतलब इंटरटेनमेंट तनी हमनियों का मजा मिले तब तरह का पैसा फेंकब जाता लोगे यहाँ केंगा पैसा फेंकाई जगह है निहुर के हेंगा उठावत तारू तन देखा दो पैसा का बौछार हो जाए तार लोगे हमरा हो गइले बा प्यार गोला गप्पा वाला से तहरा हो गइल बा प्यार गोलगप्पा वाला से ए भौजी तहरा गोलगप्पा वाला से प्यार भइल बा तो हमनी के का करी जा केहू के ड्राइवर से होता केहू के कुछू से होता तो केहू के कुछू से आ तहार गोलगप्पे वाला पे मोल डोल गइल बा तो का कइला तो पकड़ के हिलाव मुहुआ में गोलगप्पावा सचू सराजा चूसोना चूसो चूसो राजा चूसो ना ए भौजी कौन चूसाओ तारू आम उम रखले बड़ू का चूसाओ तारू मैंने का चूसाओ तारू तू ही बताओ कि एकदम बेचैन बड़ू को चूसो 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 ना चूसाओ तनी आगे बताओ कौन चीज चूसल जाओ चूसो हो बाकी रूस रहना सोहल बाकी रूसो ना ते भौजी तहार चूसी ना मने तू चूसे ना देबू तू भाईवा रूस जैसा तो तू के मनाओ तो लो दोनों चूस लो चूसा लो जितना रस तनी सब ओकरा से चूसवा लो अपन झरवा लो जवानी के पानी चूसा लो। हाँ तो भाई लोग वीडियो कैसा लागल अगर वीडियो अच्छा लागल होई तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कर देव जा और बेल आइकन प्रेस कर देव जा कि आवे वाला वीडियो फिर वो लोग को मिली ऐसा ही देखे वाला। आज के बकचोदी इतना ही, फिर मिल रहा है एगो अगला वीडियो में, तब तक के लिए बाय।